जानता रह, माई से तो बातों हो जाला फोन पे, बाबूजी तो बगल से ही सुन के चुप रह जाला। खाना हो गई, तबीयत ठीक बा, ऐसे बेसी कुछ पूछे के हिम्मत ना होला। जवान लड़का के हाल पूछला पर जवाब सब ठीके बाही होला। माई बाबू से तो आदमी हाल पूछ लेला, बाकी आपन हाल ना बता पावेला। ऐसन काहे ना होखेला हो कि लोग कह ना पावे सब बात माँ बाप से, काहे रो ना पावेला बाप के कंधा पे सर रख के, काहे दिल खोल के रख ना पावेला माई के आंचल में। ऐसन काहे ना होला हो